राम राम सा। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री कोई बात सुणावां। एक बूढ़िया कहवता कि भायां रो मुंडो लूहे नी, उणरो कदी भलो नी वे। जो भायां रो हक खावे, भायां रो अधिकार उणने हाथ में वे तो ही वो नी दे, तो उण इंसान रो कदी भलो नी वे। एक गांव रे मां एक बुजुर्ग किसान रेवे, जिणने दो बेटा हा। एक रो नाम तो भलो हो और दूसरे रो नाम सजन हो। और उण किसान री पत्नी आपरे दो बच्चों ने दादावर रा छोड़ एन बा जाती री। अब गांव रे मां किसानी पणे रो काम हो, आपरी औलाद ने ज्यों त्यों कर फोड़ा देख और उण किसान बड़ा किया। और जद किसान बुजुर्ग हो जावे, आपरी सोटी खुद निकले कोनी। और उण किसान ने ठा पड़ जावे कि अब म्हारी तो मौत है, कोई युगो युग तो कोई जिए कोनी, आयो है, उणने एक दिन तो जावणो ही है। पोरो पलटियो पूनमां, धूजण लागा गात, डगतो हाले डोकरो, लकड़ी लीधी हाथ। लकड़ी लीधी हाथ, कमर में वलिया कूबा, अब नहीं गोडों में गाढ़ और कीकर वां में ऊबा। सलता फिरता डगे पड़ो और कठे राखसों हाथ। अरे पोरो पलटियो पूनमां, धूजण लागा गात। बाजी बूढ़ा हो गया, मरणासन्न अवस्था रे मां हा। आपरे दोनों बेटों ने, भलू ने और सजन ने हेलो करन कह्यो, बेटो, अब मैं तो जा थाको, मैं हूं अब कईं वे कोनी, और थोरे वास्ते मैं ज्यों त्यों करन कोई धन संपत्ति भेळी करी, वा अपने घर रे ही लारे एक बड़ो वृक्ष है, उण झाड़ के रे गुंडो रे मां वो है जको बुड़को भारोड़ो है। पहला री टाइम रे मां अक्सर सोरी सकारी घणी होती, क्योंकि फोन वगैरह होता नी, लाइटों होती कोनी, सोंदणा होता कोनी, इण अंधेरे रो फायदो उठा एन सोर आपरो काम कर देता। तो उण किसान उण सोरटों रे डरूं आपरी वा माया घर रे लारे एक वृक्ष रे गुंडो रे मां छुपान राख दी कि अठे किणी ठा है कोनी। आपरे उण दोनों बेटों ने, भलू ने और सजन ने कह्यो, भाई, मैं जातो रूं नी, तो ही उण माया ने थे हाथ मत लगाजो। थोरे दोनों रे अलावा तीजो मैं ही जाणूं, बाकी तो कोई जाणे। पर जिण दिन थोरे सख्त रुपयों री जरूरत पड़ जावे और कर्जो लेवणे री जरूरत पड़ जावे, भगवान करे जरूरत नी पड़े, पर एड़ो ही कोई दिन आवे न थोरे जरूरत पड़ जावे, तो मिनखों कने कठी मांगता मत फिरजो। वा माया आपरी है और दोनों भाई आपस रे मां थे बांटन ले लीजो। पिताजी री उण नसीहत ने दोनों भाइयों सुणी। आपस रे मां प्रेम तो होई, अड़ने है जको वो किसान जातो रियो। दोनों भाई प्रेम ऊं रेवे और नैनकिये भाई ने उण मोटोड़े भाई भलू सजन ने कह्यो, सजन, पिताजी री दियोड़ी जो माया है नी, उणने तू हंभाळन आव, जा। तो वो सजन बड़ो विश्वासु आदमी हो, बड़े भाई भलू कह्यो है, तो मैं उण माया ने हंभाळन आऊं। गयो, खोदन देखे तो सरू रड़ी रेट पड़्यो और धन ऊं हेठो भर्योड़ो। पासो आ और आपरे भाई भलू ने के, भलू, धन तो रड़ी रेट में पड़्यो है। ठीक है, कोई बात नहीं। अब यूं कर एक दिन उण भलू कऊं कीनो, रात रे अंधेरे रो फायदो उठायो, गयो उठे, जापरो एन खाडो परो खोदन बो छरू उठूं काढ़ दियो। और दूजी जगह कोई दूजे झाड़ के नीचे जान उण छरू ने बार दियो। पग मिटा दिया, माथे सूखी घास नोख दी और एड़ो माहौल बणा दियो कि अठे तो कोई इण झाड़ के नीचे आयो ही नी। वो धन बार एन वो भल्लू घरे आयो। अड़ने एक दिन भल्लू आपरे भाई, छोटे भाई सजन ने कह्यो, सजन, मैं कुछ दिन बारे जान आऊं और थूं उण पिताजी रे बतावड़े धन ने बराबर ध्यान राखजे। और वो है जको भल्लू तो कठे बारे गयो। देखते देखते गयो कि भाई पूर्व दिशा ने धन बारोड़ो है, तो वो पश्चिम दिशा ने गयो। अठीने अण सजन मन में विचार देख्यो, भाई भल्लू धन आपां ने भळान गयो है, तो आप यूं करो, पहला धन ने हाथों हाथ ही हंभाळ लो, दिन में दो टाइम हंभाळो। ईं तो एक टाइम हंभाळता तो कांई कोनी, पर अब अपणे माथे जवाबदारी है और धन सुरक्षित राखणो अपणो हीज काम है। वो गयो जको खोदियो, मों तो छरू है ही नी। कुटिया पड़े काग, लक्ष्मण सूनी झोपड़ी। रावळिया रमता रिया, आसण रही भभूत। पाळ सड़ंता देखिया, पिंड राजा रा पूत। एकदम उण सजन रे पैरों तले जमीन खिसकी। हे प्रभु, हे ईश्वर, ओ म्हारे हाथे कऊं हुयो? और धन कुण लेन गयो परो? अब भाई भल्लू घरे आई जणो वो है जको मने डांटी। और वो आ ईज मन में सोची कि म्हारे भाई सजन है जको धन ने गायब कर दियो। हे प्रभु, हे ईश्वर, अब हरी म्हारी लाज राख, क्योंकि मैं निंदा रो पात्र बण जाऊं। और वो भाई रे हाथ में, मने वो माफ करे कि नी करे, कितनी बड़ी वो सजा दे, वो तो सब उणने ही पतो है, मने तो इण बात रो पतो है कोनी। यूं कर वो तो है जको चिंता रे मों पड़ गयो। अठीने भाई रे माथे वो सजन क्यों वहम करे? भाई तो आज ही तो गयो है, भाई तो लेगो कोनी, बीजो कोई लेगो होई। और वो भल्लू 4-5 दिन पासो आपरे घरे आवे, उण टाइम रे मों सजन रो मूंडो उतरियोड़ो देख्यो और कह्यो, भल्लू बोल्यो, और सजन मोळो कीकर बैठो है? के भाई मोळो तो मैं कहूं तने, धन कोई सोर लेन गया परा। धन सोर लेन गया परा? कह्यो, लेगा कदी? के जिण दिन थे अठूं अपूठा होया और मैं गयो धन हंभाळने, भाई जाऊं जको धन हंभाळ दूं, पर मैं धन हंभाळने गयो पण धन उठे हो कोनी, धन कोई सोर लेन गया। और भल्लू धन रो तो हाथ काढ़ दियो और आपरी मुस्कान छुपाई, चेहरे माथे क्रोध लायो और क्रोध हूं उण सजन ने कह्यो, सजन, चोर कोई और नहीं है, मैं थारे भरोसे धन करन गयो और थे लारूं सन सन धन चुरा लियो, कोई चोर नहीं है। और उण सजन रे पैरों तले जमीन खिसकी, जिण बात रो वहम हो और वही बात वेगी। सजन कह्यो, जाओ कोतवाली जान शिकायत करो, राजा रे दरबार में शिकायत करो। और वण भल्लू कहे, शिकायत करो किणी? सोर तो थू ही है, सोर घर में शिकायत किणी करूं? थारे अलावा उण रुपयो रो किणी पतो ही कोनी। चोर ने तो भनक ही कोई नी। आपां ने दो जणों ने पतो, पिताजी तो जाता रिया। थने न मने ठा और मैं गयो बारे, लारूं थे धन काबू कर दियो। अब अणदीठी सोरी माथे आई। सजन ने इण बात रो कोई पतो नी। और ऊभो ऊभो धूजे और भल्लू सजन रे माथे नाराज, क्रोध में आन कह्यो, या तो वो धन पासो लान दे रो, नी तो मैं राजा रे दरबार में थारी शिकायत करूं। सजन कह्यो, रे भाई भल्लू, वो धन मैं नी लियो, और मैं लियो वे ने हूं थारे धके कूड़ बोलूं, तो म्हारे जैड़ो मूर्ख कोई है ही नी। मैं धन नी लियो, के ओ धन थे लियो और थू है जको म्हारे हाथे धोखो करणो चावे। इण वास्ते मैं जाऊं राजा रे दरबार में शिकायत करूं। सजन भलू रा पग पकड़्या, कयो मैं निर्दोष हूं, मैं हरगिज इण धन रे हाथ नी लगायो और आपरे कहे अनुसार ही मैं धन ने संभालने गयो, बाकी मैं क्यों जावतो, मैं जातो ही नी। भलू कहे, उण बात रो ही तो थे फायदो उठायो, मैं नैनो भाई जाण एन थारे माथे विश्वास कियो और थू म्हारे विश्वास रे माथे खरो नी उतरियो और धन थारो स्वार्थ सिद्ध करने वास्ते थे कठी जान छुपा दियो और म्हारे हाथे तू धोखो करणो चावे। और इण बात रो थे फायदो उठायो कि अब मौको मिलोड़ो और मैं चूकूं क्यों। सजन घणी आपरी सफाई दीनी, पर उण मोटे भाई भलू मोनी कोनी, क्योंकि भलू खुद तो चोर हो, वो तो दलसा करे। अब नैनके भाई कहे, मने माफ करो, और म्हारे माथे वो दूनो आयो तो मैं जिंदगी भर धंधो करन कमाई थोने देऊं। म्हारे न तो ब्याव करणो, न परणीजणो, और न म्हारे थारे है जको जमी जागीरी में कोई हिस्सो सहीजे। अगर मैं दोषी हूं तो इणी भरपाई करूं भाई, पर तू लोगों ने बात कर एन अपनी पेड़ी रो हड़को मत लगाजे। के एड़ी बात है तो जा धंधे, ओ गांव, घर बार, जमी जागीरी छोड़ तू थारे जा परो। जिंदगी रे में जितो कमावे नी, इतो तू थारे मने लान दे दीजे। सजन भाई रा चरण स्पर्श किया, पगे लागो और पगे लाग ने उठूं रवाने हो गयो। कयो भाई, अब मैं म्हारे अठूं जाऊं। वो सजन है जको आपरो घर बार छोड़न गयो परो निर्दोष। और आज जके भाई चोरी करी, उणी भाई उल्टो चोर कोतवाल ने डांटे, जको काम हो गयो। डुई उठ एन ढकणी ने मेणो दे। डुई आप पूरी तो खीस में कळीजोड़ी जको कांई कोनी, ढकणी ने कहे थू है जको सेठी रे। वो सजन आपरे उठूं गयो। सुनसान जंगल रे मो एकलो ही आदमी वो उठे बैठो। जेड़े न कोई दो छोरा कोई गांव रे मो चोरी करी और बे धन है जको झाड़ियों रे ओले बैठा गिणती करता। के वे 5000 थारे न 5000 म्हारे न, किलो होनो थारे न किलो होनो म्हारे न, 5 किलो सौंदी थारे न 5 किलो सौंदी म्हारे न। इयों बैठ बैठ बे बंटवारो करे। बंटवारो करन वो धन झाड़ियों रे मो छुपा दियो। कयो आज भळे कठे चोरी करन आऊं और काले वो धन लेन जाता रहूं। बे चोर तो उठूं गया परा। सजन मन रे मो विचार कियो के चोर है और कोई लोगों रो धन लूटियो है और पाई पाई पेट रे गोंठो देन मिनख धन भेळो करे और ए सोरटा पल भर रे में धगले रो हाथ साफ कर दे। और धन है जको अठूं ले परो दूजी जगह छुपा दो। और कोई अपनी नजर रे मो इण धन रो धणी मिलियो तो मैं उणने पासो सौंप देऊं। इयों कर जिण झाड़ियों रे मो बे सोरटो धन लुकायो, उण झाड़ियों रे मो ले और दूसरी जगह है जको भार दियो। धन दूसरी जगह परो भार, वो है जको सजन तो आगे निकल गयो। अड़ने वो भलू भाई रो हक छीन्यो और उण धन रो दुरुपयोग करने शुरू कर दियो। क्योंकि अचानक कोई मिनख ने धन हाथ आ जावे, बिना मेहनत किए हाथ आ जावे या चोरी रो धन मिल जावे, तो उण धन रो वो कदी सदुपयोग नी कर सके, क्योंकि उणने उणी कीमत पतो नी वे और वो उण धन रो दुरुपयोग करी और दुरुपयोग री तो कोई सीमा नहीं है। अंत रे मो दुख ही प्राप्त होणो है, क्योंकि वो सुख थोड़ा दन रो है। दूसरे रे हिस्से री धन वो, जमीन वो, खुशी वो, दूसरे ने दुख दे परो खुद खुश होने प्रयास करे, तो वा खुशी ज्यादा समय तक टिके कोनी, क्योंकि घोड़े सड़ी आवे है नी, तो बा घोड़े सड़ी जावे है। कीड़ी रे रेले कोई सुख प्राप्त वे, तो वो जिंदगी भर सुख रे में समय बितावे, पर वायरे भेळो आवे जको तो वायरे भेळो ही जाया करे। भलू खोटा काम करना शुरू किया, चोरी करने वालों रो संग कियो, जुआरियों रो हाथ कियो, आवारा कोई घूमता वांरो है जको हाथ कियो, वांरी संगत करी, और मोळी संगत रो तो पछे फळ मोळो ईज मिलणो है, वो बर्बाद होणो शुरू होयो। अठीने वो सजन आगे आगे बूहो जावे, कोई 10-20 छोर हा, छोरटों रो बहुत बड़ो गिरोह हो, और उणने नजर पड़ी उण सजन रे माथे। सजन ने पकड़ लियो, कह्यो, कुण है भाई? के म्हारो नाम सजन है। सजन है तो बोल, थारे कने धन संपत्ति कितनी, दे दे। के म्हारे कने तो धन संपत्ति कईं नहीं है, मैं तो समय रे मारियोड़ो मिनख हूं, म्हारे कने कईं नहीं है। सोरटों कह्यो रे, आपां ने देख लिया, यूं ही इणने छोड़ दियो तो किणी जान बात कर लेई के फलाणी जगह सोरटों रो गिरोह रेवे। इणने यूं करो, ठीक हाथ आयो, बलि रो बकरो बणाओ। सोरटों कह्यो, आपणे देवी ने जको जान चढ़ा दो। ओ हाथ जोड़ने कह्यो, मने मत मारो, म्हारी बलि मत चढ़ाओ, और मने के वास्ते मारो? के वो मारां कोनी, पण हाथ पग बांधन थने जको म्हारे ठिकाणे माथे नाख द्यां। के मैं निर्दोष हूं, म्हारे कने धन वे तो मैं देवण ने तैयार हूं, और मने मारो मती। घणी कोशिश करी, पण वे छोड़ने रो कोई आश्वासन ही नी दियो। जणा कह्यो, देखो, मने मारता नी हो नी, तो मैं थाने खूब सारो धन दे दूं। सोरटा तो धन रा भूखा, तो धन दे तो भळे कऊं सहीजे, तो मैं तने छोड़ देऊं, तू धन दे दे। उण कह्यो, म्हारे भेळा हालो। वो उण सोरटों रे 10-20 जणों रो वो गिरोह हो, उणने हाथे ले सीधो उण जगह गयो, जण जगह उण दो सोरटों रो धन बाहर्यो। बतायो कि ओ धन है जको थे ले लो। आपरी पूरी बात बताई कि कोई छोर हा न मैं ओ धन है जको वांरे कनूं ले दूजी जगह मेल दियो। अब मैं धन आपने दूं, पर एक बात मैं भळे कूं, मने आपरो स्टाफ बणा दो। ओ धन मैं थाने दूं, अब मैं थारो साथ नी छोड़ूं, मैं अकेलो ही हूं, नी तो कोई लारे है न धके है, सेलो सोटी न बाबो एकलो ही मोटी। अब मैं जको भळे दर दर री ठोकरों खाऊं, भटकूं, मैं थारो स्टाफ बणनो चाहूं। सोरटों कह्यो, इण आदमी इतो धन दियो है, अन आपणो स्टाफ बणनो चावे, तो कठे काम आई, इणने आपणे हाथे ले लो। सोरटों रे हाथे वो है जको रख्यो। अब उठे ही एक बहुत बड़ी नगरी प्रीतमपुर, प्रीतमपुर रे मों बे सोरटा हफ्ते रे मों एक चोरी करे। कदे सेठों री दुकान फाड़े, कदे हाउकार री तिजोरी रा ताला तोड़े, कदे कोई गरीबों रे झूंपड़ी उजाड़े, और कदे कोई मार्ग बहता पंथी वे, मार्गू वे, वांने जको दुख दे, वांने लूट ले। इता है जको वो काम करे और वांरे हाथे वो रख्यो, वांरे काम रे मों हाथ बटावणा शुरू किया उण सजन भी। और सजन रे दिमाग रे मों कोई और बात ही, उणरे मन रे मों ही कि कदी मौको मिल्यो तो इण सोरटों ने मैं जरूर पकड़ाऊं, क्योंकि ए लोगों रा घर उजाड़े, लोगों ने रुलावे आपरे निजी स्वार्थ हारू। ए तो बड़ा होशियार मिनख है। अरे माल मोटियार, कठी काम काज ये कर सके, अरे काम काज करने रे बजाय ए गरीब लोगों ने लूटने रो कार्य करे। और अने कदी मौको मिल्यो तो मैं जरूर पकड़ा देऊं और राजा रे दरबार में मैं शिकायत करूं। पण सजन मन रे मों आ बात है जको बिठा ली, घर कर दियो, धारण कर ली। एक दिन साल भर बाद रे मों सोरटों ने पूरो उण सजन रे माथे विश्वास हो गयो और सोरटा कठेई बारू मोटी चोरी करन आया और सजन उण सोरटों ने कह्यो, देखो म्हारी बात ने सुणो, मैं थोरे हाथे रहतो रहतो मने 12 महीना हो गया। अब म्हारे घर रे मों एक बूढ़ी माँ है, उण माँ हूं मने मिलने वास्ते जाणो पड़ी। मने घणी नी 7 दिन री छुट्टी दे दो। और वा बूढ़ी है, जिंदी है तो मिलन आऊं, और गी परी है तो मैं है जो यूं गयो यूं पासो आ जाऊं। और सजन री माँ तो नैने थकेरी गी परी, बाप वने बड़ा कीना, पर वने ज्यों त्यों कर उण सोरों रे फिरकत हूं बाहर निकलनो। सोरटो कह्यो, देख, 7 दिन रो टाइम दे, 7 दिन पासो आ जाजे, जा परो। के मने मेलो कठे, अठे ईज? के बिल्कुल अठे ईज मेलो। अपणो ओ ही तो ठिकाणो, बीजो ठिकाणो कठे कोनी। कोई बहुत बड़े पहाड़ों री तलहटी रे मों बड़ी बड़ी गुफाओं ही, जठे मिनख पग ही नी देतो, डरता। उण जगह बे सोर है जको उठे रेवता। रात भर गुफाओं रे मों बड़ रेवता, सुबह दिन उगते कोई योजना बणावता, उण योजना रे आधार माथे बे गांव रे मों चोरियों करता। अब वो सजन उठूं निकल्यो, आपरे गांव तो जाणो ही कोई नी, भाई उणने है जको बाहर काढ दियो, सीधो प्रीतमपुर पूगो। राजा रे दरबार रे मों, दरबारियों रोक दियो, भाई कुण? के म्हारो नाम सजन है। हिदूर जावे? के मैं राजा हूं, हमार हाथों हाथ बात करणी चाहूं। मैं उण चोरों रे बारे में राजा ने कुछ सूचना देणी चाहूं। राजा कह्यो, बारे कुण है? के बारे कोई एक व्यक्ति है, अपने आप ने सजन बतावे और वो के सोरों रे मामले में कोई मैं आपने बात बतावणी चाहूं। राजा कह्यो, तो उणने बुलाओ, हाथों हाथ बुलाओ। राजा हेलो कियो और वो राजा रे कने आयो, कह्यो, महाराज, एकांत रे मों मैं आपने कुछ कहणो चाहूं। कह्यो, रे ए सब आगती पागती बैठा जका म्हारा ही आदमी है, और हुणते आप कुछ भी कह सको। कह्यो, महाराज, बात तो बात हासी है, पर मैं एकांत में आपने कुछ कहणो चाहूं। राजा कहे, जाओ भाई, थे हैंग बारले पे जाओ, ओ मने कईं कहे तो मैं हुणूं। कह्यो, महाराज, जका 20 जणा सोर है, वे आपरी नगरी रे मों हर 7 दिन रे मों एक बहुत बड़ी सोरी करे। अरे राजा कहे, बाने पकड़णा रू तो मैं कितना ही सैनिकों ने लगा दिया, पर आज दिन तक वे म्हारे पकड़ में आया कोनी। पर मने पतो बताओ ताकि वाने मैं पकड़ सकूं। कह्यो, महाराज, पहला तो म्हारी असली कहानी हुणो। मैं भी 1 साल बांरे हाथे रियो। मैं दुख रे मारियो घर बार छोड़ निकल्यो, इयो इयो मने जको पकड़्यो, अन मने बे बांधण ढूका। जणो कोई दो सोरों रो धन हो जको म्हारे कठी लुकायोड़ो मेलोड़ो हो, वो धन मैं वाने दे दियो। और बोरे माथे मैं जको विश्वास कियो और म्हारे माथे विश्वास करण सारू बोरे मैं योग्य बण्यो, म्हारे माथे पूरो विश्वास कर लियो। मैं वाने जको जदे ही पकड़ा सकतो, लेकिन पूरो म्हारे माथे विश्वास हो जावे तो उणने बाद रे मों मैं निकलूं तो वे म्हारो पीछो नहीं करे। आज मैं आपरे दरबार में आप तक ये समाचार पुगावण वास्ते आयो। और म्हारे हाथे मेलो आपरा सैनिकों ने, मैं सीधो एड्रेस बताऊं, पतो बताऊं और वाने जको पकड़ो, क्योंकि गरीबों ने बे लूट लूटन आपरो घर करण सारू बे घर में कईं करे, कईं करी बे धन ने, कीड़ी हंते तीतर खावे, पापी रो धन परले जावे। और धन आखिर परले ही जाई, कोई काम नहीं आवे। राजा कह्यो, आदमी किता है? के कमूं कम 20 है, बोरे कने हथियार है, बे होरे हाथों के नहीं पकड़ में आवे कोनी। तो राजा आपरा 200-300 आदमी भेज दिया। वो सजन हाथे हाथे लेन गयो और पूरे पहाड़ रे दोळिये जको एक घेरो बणा दियो। घेरो बणा और धीरे धीरे घेरो छोटो करणो शुरू कियो। छोरटा दिन उगते बैठा हुआ, एक जणो बाहर निकल्यो, देखे तो 100 फेर राजा री फौज और उणने 20 रे मायने वो है जको सजन। उण टाइम रे मों वो छोर मों जान आपरे दूजोड़े स्टाफ ने कह्यो कि अपणे तो कोमड़ो तमाम हो गयो। के होयो कीकर? अरे वो सजन बहुत बड़ो धोखेबाज निकल्यो और राजा री फौज ला अन अपणे अण गुफा रे दोळी घेरो घला दियो। बे कह्यो, बात कईं करो, बाहर निकलो जकी बात करो। अरे आप आपरा मोटा मोटा शस्त्र ले निकल्या बारे। और बे तो छोर हा, ज्यों त्यों करन बारे वसन दौड़नो। पर राजा रा आदमी घणा दूर हूं, वे जको रस्सियों फेंक फेंक ने बाने बंदी बणा दिया। बंदी बणा और राजा रे दरबार रे मों पेश किया और कह्यो, 100-100 कोरड़ा पड़ेला, नी तो नी केवल जेल ही वेला, होंकर जाओ कितो धन चोरी करी। जणो पूरी पूरी डिटेल बता दी। कह्यो महाराज, ओ सजन इण माथे मैं विश्वास कर लियो, अणे जको मने पकड़ा दिया, बाकी मैं जीवन भर चोरियों ही करता। वो पूरो धन चोरी कियोड़ियो राजा आपरे दरबार में राजकोष में जमा कियो, और जो कि जरूरतमंद उण नगरी में कोई हो तो उणने वो धन है जको पासो दियो। के वो धन आपरो लो और इण छोरटों लेन गया, आप छोरटा मोरे कने, वोने हेंगो ने बीसों ने जेल में बंद कर दिया। 20 ही सोर जेल में बंद। राजा उण सजन ने कह्यो, इनाम। के किण बात रो इनाम महाराज? ओ एक म्हारो फर्ज हो, इंसान होणे रे नाते कोई दूसरे रो अगर भलो होतो वे तो उणो पारितोषिक कोई प्राप्त नहीं करणो, क्योंकि वो बहुत पुण्य रो कार्य है महाराज। मैं कोई एड़ो कोई उचित कार्य को कियो, मारो फर्ज हो, इंसान होने रे नाते वो मारो फर्ज बणे हो कि बहुत लोगों ने दुख दे आपरे निजी स्वार्थ वास्ते, अने पकड़ावणा भी चाहिए। राजा सजन रे इण बातों ने सुण बहुत बड़ा प्रभावित हुआ कि सजन, तू बड़ो अच्छो आदमी, जेड़ो थारो नाम है, एड़ा ही थारे में गुण है। राजा हाथ जोड़ने कह्यो, महाराज, मैं आपरे इण प्रशंसा रो पात्र शायद नहीं हूं, मगर आप करो तो मैं आपने जो प्रणाम करूं, धन्यवाद दे सकूं। राजा उणे सजन ने आपरे दरबार रे मो मंत्री रो पद दे दियो और थोड़ा दिनों खजानची रो पद दियो और वो सजन है जको उठे आराम रेवे। राजा रे एक लड़की ही और तो कोई संतान ही कोनी, एक ही लड़की। और राजा सजन रे मो एक इंसान रा बेहतर गुण देख्या और वो गुणों ने देख और आपरी लड़की री शादी सजन रे हाथे करणी, इण वास्ते सजन ने दरबार रे में बुलायो। कह्यो, सजन, मैं आज आपरे आगे एक सवाल राखूं और मारो सवाल आपने राखणो। कह्यो, महाराज आदेश। बोलो। कि मारी लड़की है राजकुमारी रे हाथे आप ब्याव कर सको? कह्यो, महाराज, मैं एक छोटो सो आदमी आपरे राजकुमारी रे योग्य मैं हूं? राजा कह्यो, आपरे में जो गुण है नी, एक बहुत अच्छा गुण है, इण वास्ते मैं मारे राजकुमारी योग्य आपने समझूं, आप स्वीकार करो। सजन राजा रे चरण स्पर्श किया और धामधूम हूं राजकुमारी रो विवाह उण सजन रे हाथे करवा दियो। राजा बूढ़ा हा, कह्यो, सजन, अब इण राज्य री बागडोर मैं आपने सौंपूं और मैं अबे जको भगवान री ईश्वर री माळा फेरूं। राजा भगवान री माळा रे मो लाग गया और उण राज्य री बागडोर उण सजन रे हाथों रे मो दे दी। अब उण प्रीतमपुर रा राजा सजन सिंह बण गया। सजन प्रीतमपुर रा राजा बण गया और बड़ा न्यायिक, धर्मात्मा और बहुत ही अच्छा राजा सिद्ध हुआ। अब अठीने उण बड़े भाई रा हाल देखो, भल्लू रा। भल्लू गांव रे मो चोरी हरू करी और लोगों रे घर बर्बाद करना हरू किया। एक दिन वो पकड़ीज गयो। लोगों उणने बुरी तरह जको कूट्यो, एन घर बार छोड़ा, एन गांव छोड़ा तो उणने बाहर काढ़ दियो। भल्लू दर दर री ठोकरों खावे, 1 रुपयो कने नहीं, पेट भराई करे केण। और बेवतो बेवतो वो प्रीतमपुर रे मो आयो। प्रीतमपुर बड़ो शांति प्रिय इलाको हो, लोग प्रकृति हूं जुड़ियोड़ा हा, किसान लोग बड़े प्रेम हूं रेवता। और उण शांति प्रिय इलाके रे में अब कोई चोरी जारी नहीं होती। पर वो भल्लू उठे आयो, एक सेठ री दुकान रे माथे बैठो। मिनख एक दूसरे माथे विश्वास करणो शुरू कर दियो कि आपणे नगरी रे में हमें कोई चोरी तो वे कोनी। गल्ले री साबी गल्ले रे माथे मेल और सेठ कठी बारे गया और वो भल्लू उण दुकान रे माथे बैठो, ताळो खोल परो गल्ले रे मूं ले रुपया न भाग गयो। सेठ ने ठा पड़्यो, सेठ आवाज लगाई के चोर, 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 जड़े तो वो आंखों अति ढूक्यो। भल्लू बहुत बड़ी चोरियों करी। यूं करते करते एक दिन भल्लू उणी प्रीतमपुर रे मो वो चोरी करतो हुओ पकड़ीज गयो। वही रात रे मो और राजा सज्जन सिंह रे हाथों। राजा सज्जन सिंह उणने जेल रे मो बंद कर दियो। और राजा ने सब पतो कि वो मारो भाई है, बड़ो भाई है, और इतनी चोरियों करनी शुरू कर दी। और शुरुआत पहली प्रथम घरूं हुई कि भाई रे हक छीन्यो, भाई रे हिस्से रो धन आप चोरी करन उल्टो भाई ने जको अपराधी बणायो। चोरी तो उण दिन शुरू हुई, आज उणी चोरियों ठेठ प्रीतमपुर तक पुगी और प्रीतमपुर रा राजा सज्जन सिंह उण भल्लू चोर ने पकड़ लियो। सज्जन सिंह रो बड़ो भाई हो, लेकिन आज वे तो राजा हा, वो एक चोर बण गयो। आधी रात रे समय रे मो सज्जन सिंह छुपके उण जेल रे मो गया और आपरे भाई भल्लू मिल्या, कह्यो, भाई, मैं थारो भाई हूं, और इण नगरी रो मैं राजा हूं। आप म्हारे बड़ा भाई हो, इण वास्ते म्हारे लिए तो आप पूजनीय हो, पर आज मैं इण नगरी रो राजा हूं, इण नगरी ने मैं न्याय अगर सही नी देऊं, आपरो मैं पक्ष ले इण लोगों रे हाथे दगो करूं, तो मैं एक अपराधी राजा हूं, एक अपराध री श्रेणी में आई म्हारो काम। इण वास्ते मने न्याय तो करणो पड़ी, पर न्याय है जको म्हारे न्याय रे हाथे म्हारो ही बड़ो भाई चढ़ रियो आज। ए भाई, ओ काम थे क्यों कियो? शर्म हूं नजरों नीची झुकी और कईं नी बोलियो, भल्लू चुपचाप बैठो। और दिन उगे और दरबार रे मों पेश कियो उण भल्लू ने। राजा सज्जन सिंह जकों रे मंत्रियों कनूं राय मिली कि चोर है, चोर ने तो उचित दंड मिलणो चाहिए, क्योंकि वो मिनखों रा घर बर्बाद किया ने भळे करेला। सज्जन सिंह न्याय कियो, आदेश दियो कि इण चोर रो एक हाथ और एक पग काट दो और नगर ऊं बारे छोड़ दो। पूरी नगरी रा लोग तालियों बजाई खुश हुआ कि राजा सज्जन सिंह बहुत ही बढ़िया और अच्छो न्याय कियो। राजा रा सैनिक जकों ने राजा बुला और कुछ कोन रे मों कुछ कह्यो और वे राजा रा आदमी उण भल्लू ने लेन गांव बारे नदी रे किनारे गया और जा एन उण भल्लू ने छोड़ दियो कि आप जा सको। कह्यो क्यों? राजा रो आदेश है, म्हारो एक हाथ ने एक पग काटणो चाहिए, मैं बहुत बड़ो अपराधी हूं और इण अपराध री सजा मने मिलणी चाहिए। उण टाइम में राजा सज्जन सिंह खुद उठे खड़ा और बड़े भाई रे आगे हाथ जोड़ने कह्यो, भाई, बिल्कुल सही बात है, आपरो अपराध है और आपरे अपराध री सजा मने सुणावणी, मैं सुणा दी, पर एक भाई होणे रे नाते मैं आपरे हाथे बुरो नी कर सकूं। आप आज रे बाद रे मों इण नगरी रे मों प्रवेश मत होजो। मैं आपरो हाथ और पग नी बाढ़ सकूं, क्योंकि आप म्हारा बड़ा भाई हो। भल्लू हाथ जोड़ और सज्जन कनूं माफी मांगी, भाई, वाकई में जैड़ो थारो नाम है और वेड़ो ही थू है, पर जैड़ो म्हारो नाम है वेड़ो मैं नी निकल्यो। नाम घणो ही भल्लू हो, पर वो भलाई रे मों कईं हमजतो ही नी। जिणरो नाम सज्जन हो और उण भलाई रे अलावा बीजो काम ही नी कियो। पूरी स्वीकार कर ली कि वा चोरी मैं ही करी और मैं तने अपराधी बणायो। अब मैं अपराध इतो कियो कि आज मने फांसी री सजा दो तो ही कम है, लेकिन आज मने आप जीवन दान दे रिया हो, मैं पूरी जिंदगी आपरो ऋणी रहूं। पर इण प्रीतमपुर रे मों कदे ही आऊं तो मैं चोर रूप में नी आऊं, और आज हूं मैं आ चोरी सब छोड़ देऊं और म्हारी मेहनत मजूरी मैं करन खाऊं। भाई सज्जन कह्यो, भाई भल्लू, अगर मेहनत मजूरी करन खाणी वे तो प्रीतमपुर में आपरो स्वागत है। चोरी छोड़ दो तो आप आ सको, लेकिन चोरी ही करणी वे तो प्रीतमपुर में आपरी कोई जगह नहीं है। मैं भाई होणे रे नाते आपरो सर कलम नहीं कर सकूं। प्रणाम कर एन सज्जन सिंह आपरे दरबार रे मों आया। भाई भल्लू चोरी, पहली प्रथम चोरी आपरे भाई री घरे ज करी, उल्टो भाई ने दोषी बणायो और उणी चोरी एक दिन इतो बड़ो कांड करवा दियो कि उणने भाई सज्जन सिंह राजा हा जणो तो उणरा प्राण बस्या, बाकी उणरा प्राण नी बचता। एक अपराधी ने उणने भी भाई हमज एन उणने जको प्राण दान दिया। वे होया सज्जन। आ एक दो भाइयों री बात है। जो भाइयों रो मुंडो लुए, भाइयों रो हक खावे, उणरो कदी भलो नी वे। वो एक सज्जन एक नेकी नी छोड़ी, अच्छा कर्म किया तो उणने राजगद्दी प्राप्त होगी, राजा बण गया। और भल्लू भूंडा काम किया, इण वास्ते दर दर री ठोकरों खावण वास्ते वे मजबूर हो गया। तो दोस्तों, भाइयों हमेशा प्रेम राखणो। भाइयों में भलपण वसे बैरी माने काण, अरे टीटोड़े समझ अळूझियो पछे परिवार रे पाण। टीटोड़े पूरी समाज ने भेळी कर और समुद्र ने हरा दियो। इण वास्ते भाइयों हमेशा प्रेम रहणो और भाइयों री एकता रे मों ही रहणो चाहिए। इणमें ही अपणो भलो वे। भाइयों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए, अरे वड़ियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उकल जाए। तो दोस्तों, अगर आपने आ बात अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक और शेयर कर दीजो, सब्सक्राइब कर दीजो चैनल ने, और इंस्टाग्राम माथे तो फॉलो जरूर कर लीजो। आप सबने हरिओम, जय माता।